अच्छा हाणे लॉगरिथम जी असां टी टाइप सिखूं था। पहिरियों असां लिखियोसीं त एक्सपोनेंशियल फॉर्म मां लॉगरिथमिक फॉर्म में कीअं चेंज कबो आहे, वरी लॉगरिथमिक फॉर्म मां एक्सपोनेंशियल फॉर्म में कीअं चेंज कबो आहे। हाणे वरी छा ईंदो, हाणे तव्हांखे इन्हनि टिनि वैल्यूज़ मां हिकिड़े में ए रखंदा या एक्स रखंदा, जंहिंमां मुराद आहे त हुनजी वैल्यू ख़बर न हूंदी। हाणे ॾिसो जीअं त चए थो ए जी वैल्यू फाइंड कयो जेकॾहिं लॉग ऑफ 625 टू बेस ए इज़ इक्वल टू 4। ठीकु आहे। हाणे इन जो मतिलबु इहो आहे तव्हांखे हिते वैल्यू ॻोल्हणी आहे, बिल्कुलु आसान आहे। तव्हां पहिरियों त इनखे चेंज कंदो, मां दर्जो हिते लिखां थो लॉग ऑफ 625 टू बेस ए इज़ इक्वल टू 4। हाणे असां पहिरियों इनखे एक्सपोनेंशियल फॉर्म में चेंज कंदासीं त हे असांजो छा थी वेंदो, बेस थी वेंदो, हे असांजो छा थी वेंदो पावर, ऐं हे असांजो छा थी वेंदो एंसर थी वेंदो। ठीकु आहे। हाणे फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स में तव्हां इन टाइप जा क्वेश्चन हल करणु सिखी आया हो त जेकॾहिं बेस जेको आहे सो ॾिनल आहे ऐं उन जे मथां पावर 4 आहे, सो हिनखे बि असां पावर 4 वारी फॉर्म में चेंज कंदासीं। ए पावर 4 इज़ इक्वल टू, हाणे हिते जेकॾहिं हिनखे असां चेंज कयूं त हे थी वेंदो 5 पावर 4। ठीकु आहे। छो जो 5 जे मथां जेकॾहिं पावर 4 हूंदो त 5 खे 5 सां असां 4 दफ़ा मल्टीप्लाए कंदासीं, 5 पंजा 25, 25 दरमिया 5 125, 125 दरमिया 5 625 थी वेंदो। जॾहिं बि बेस में यानी इन जो मतिलबु आहे असांखे जेको पावर आहे इहो बराबरि करिणो हूंदो आहे। हाणे जॾहिं पावर बराबरि थींदो आहे न, चऊं था ॿ साइडूं बि बराबरि आहिनि, इन टाइप जा तव्हांखे मां पहिरियों हल करण बि सेखारिया आहियां। असां जॾहिं चऊं था ॿ साइडूं बि बराबरि आहिनि ऐं हुनजा पावर बि सेम आहिनि त ऑटोमेटिकली बेस सेम हूंदा न। ठीकु आहे। तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियां थो, हितां हिकिड़ी माई आहे, ठीकु आहे, हिते हुनजे कच्छ में हिते ॿार आहे। असां चऊं था हिननि ॿिन्हिनि जो, ॿार जो ऐं माई जो ॿिन्हिनि जो वज़न हिकु एतिरो आहे। जेकॾहिं ॿार जो वज़न चऊं था 15 किलो आहे, हिन ॿार जो वज़न बि 15 किलो आहे ऐं हिन माई जो वज़न 65 किलो आहे। ठीकु आहे। त ऑटोमेटिकली हिन माई जो वज़न जेकॾहिं असांखे न बि ख़बर हुजे त असां सम्झी वेंदासीं त हिन माई जो वज़न बि घणो थींदो, 65 किलो थींदो। छाजे करे, छो जो असां चऊं था हे ॿिन्हिनि जो, हिननि जो कलेक्टिव वज़न ऐं हिननि जो कलेक्टिव वज़न बराबरि आहे। ऐं जेकॾहिं मथां जेके ॿार आहिनि उन्हनि जो वज़न बि बराबरि आहे त हेठो मायुनि जो वज़न बि ऑटोमेटिकली बराबरि हूंदो, तॾहिं त हे बराबरि थींदा न। हिते बि उहो सेम केस आहे। जेकॾहिं असां चऊं था त पावर बि सेम आहिनि ऐं ॿई पासा बि बराबरि आहिनि हिक ॿिए जे, त ऑब्वियसली जेको हिन जो बेस आहे उहो सेम थी वेंदो। या वरी हिनखे खणी अचूं त पावर पावर सां कट थी वेंदो, बाक़ी ए इज़ इक्वल टू छा बचंदो, 5 बची वेंदो। ठीकु आहे। हाणे ॿियो हिन जो एग्ज़ाम्पल ॾिसो। अच्छा हाणे हे ॾिसो, हिन में मिसाल तव्हांखे चयल हूंदो फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स। ठीकु आहे। हिन में ॾिसो टे शयूं हूंदियूं आहिनि न। हाणे हिन में छा थींदो, लॉग ऑफ 64 टू बेस एक्स इज़ इक्वल टू 6। हाणे फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स, तव्हां पहिरियों त हिनखे एक्सपोनेंशियल फॉर्म में चेंज कंदो। हे एक्स जेको आहे असांजो बेस आहे, हे 6 हुनजो पावर थी वेंदो ऐं 64 हुनजो छा थी वेंदो, एंसर। हाणे छो जो करे असांखे फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स करणी आहे, हे पावर 6 में आहे त हिनखे बि असां पावर 6 वारी फॉर्म में बदिलाईंदासीं। ठीकु आहे। सो एक्स पावर 6 इज़ इक्वल टू, हाणे हिन में छा थी वेंदो, 2 पावर 6 थी वेंदो। ठीकु आहे। छो 2 जे मथां पावर 6 हूंदो, जीअं मां हिते सॉल्व करे आहियां, तव्हां ॾिसी सघो था। ॿिनि खे ॿिनि सां असां 6 दफ़ा ज़रब कयोसीं त 2 4, 4 8, 8 2 16, 1 16, 2 32, 32 दरमिया 2 64 थी वेंदो। सो हिनखे जॾहिं असां सॉल्व कंदासीं त अल्टीमेटली 64 थी वेंदो। यानी 64 लिखूं या हीअं लिखूं, ॻाल्हि साॻी आहे। पर हिन फॉर्म में असां छो चेंज कयोसीं, पावर 6 वारी में। यानी कि जॾहिं बि बेस में एक्स आयल हुजे या ए आयल हुजे या बी या कुझु बि, त जेको उन जे मथां पावर हुजे हिन वारे पासे खे बि तव्हां उन में ई बदिलाईंदो। हाणे छा थींदो, पावर पावर सां कैंसिल थी वेंदो, बाक़ी एक्स इज़ इक्वल टू 2 बचंदो। ठीकु आहे। हे तव्हांजो छा थी वेंदो, एंसर थी वेंदो। हाणे हिते जेकॾहिं तव्हां 2 रखी ॾिसंदो त तव्हांजो जवाबु बिल्कुलु छा ईंदो, सही ईंदो। कीअं, हिते जेकॾहिं मां 2 रखां, लॉग ऑफ 64 टू बेस 2 इज़ इक्वल टू 6। सो हिन थी वेंदो 2 पावर 6 इज़ इक्वल टू 64। इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। 2 जे मथां पावर 6 जेकॾहिं असां सॉल्व कंदासीं त असांजो जवाबु छा ईंदो, 64 ईंदो। सो हाणे इन टाइप जा क्वेश्चन तव्हांजे पेपर में अची सघनि था पिया। हाणे हिन जा बि टे शयूं वरी सिखियूंसीं। अॼु जे लाइ एतिरो खोड़ आहे, हिन जी प्रैक्टिस कयो। यानी पहिरियों लॉगरिथमिक फॉर्म में लिखणु, पोइ वरी वापसि एक्सपोनेंशियल फॉर्म में लॉग टू एक्सपोनेंशियल फॉर्म, ऐं पोइ वरी फाइंड दी वैल्यू ऑफ ए या फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स इन लॉगरिथम, पोइ इहो सिखियोसीं। हाणे इन टिनि जा एक्सरसाइज़ मझो, ऐं तव्हांजी बुक आहे एक्सरसाइज़ नंबर 3.1 तव्हांखे मुंहिंजे ख़्याल में कल्ह या टियों ॾींहुं तव्हां सॉल्व कई। ठीकु आहे। जंहिंमें साइंटिफिक नोटेशन ऐं वरी साइंटिफिक नोटेशन मां वापसि ऑर्डिनरी फॉर्म में, ऐं तव्हांखे जेका यूनिट कन्वर्जन बि कल्ह मां सेखारे छॾी। ठीकु थी वियो। हाणे पाण आया आहियूं लॉगरिथम ते। हाणे हिन जी टे शयूं सिखियूंसीं। हाणे हिन जी तव्हां एक्सरसाइज़ हल कयो। एक्सरसाइज़ बि मुंहिंजे ख़्याल में इन टाइप जा क्वेश्चन ॾिनल हूंदा, उहो ॻोल्हे करे तव्हां हिन मां हल कयो। एक्सरसाइज़ नंबर 3.3 आहे। जेकॾहिं न हुजनि त तव्हां दर्जा हथ जा बि ठाहे सघो था पिया। इनफैक्ट मां कुझु ठाहे करे मोकिलियांव थो, तव्हां उहो सॉल्व कयो। होमवर्क अथव इहो।